ठाकुर हमें कहीं गरीब ही गई आज तो सकाल मो बाहरी काम देखे चाहिए आज बहुत खुशी दिन मोहर तो किसी ना केवल ये चाहे मो झी केमी देखी तो खाली मिठा खजा खाइबा को ले बजिला मो घरे पनीपरिया बापा झील खाइबा चाउल अरे सबू किछ मु लेके आसी झील डाक मते बापा बापा अरे माँ मु तुम पाखक फेरी आसी बापा हेले बापा तो सबुदिन मत खाइबा को डाक मो बापा किछि मत खाइबा को समस्ते खाउछन्ती मो मात्र केबे खाउनी सतरे बापा हेले बापा मो तते खाइबा पाई कोन आनी छी जानि छु सतरे बापा तुम मो पाई खाइबा आनी छ अरे खजा मिठा अब हमें दी जन सबुदिन खाइबा पाई चाउल आउ पनीपरिया भी आनी छ सतरे बापा आउ हमें गरीब नुह सतरे बापा हमें भोकर आउ रही पानी लो माँ कहते ना बापा से माँ आम डाक निश्चय शुणवे माँ कथा कहलु बापा से माँ ही मत आज ठीक रास्ता हाँ बापा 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 दियो बापा मत खाइबा को दियो बापा मत भोक होची दियो बापा दियो कहल बापा आम हेलु गरीब लोक जन्म है जाए मुझे खाइबा देखी नी हठात आज एत बड़ कौ रोजगार करदेल एत पनीपरिया खटा मिठा नहीं कि आस मो सब खाइबा तुम्हें आनिल कौठू बापा तुम्हें पाइल कौठू तोर के मुंड घुरे बार के अरे बापा परा मो बापा अरे खाइबा को मु आनी छे तू खाई देबो जे पर्यंत मु सत्य घटना न जानबी ए खाइबा को हाथ देबी बापा हाथ देबी सुन सत्य घटना बापा कौन सी सत्य घटना जे बापा तो तू पचारि अरे हमें पूरा भोक उपास मरी जाऊ बापा अरे हमको पूरा खाइबा को किछि लाई ना बापा मो आज तते खाइबा को आनी आमा खुशी रे तू किताब खाई दे मु खाइबिनी बापा खाइबिनी मते तुम ऊपर संकोच होला को लागलानी मते तुमको संदेह लागुछि तुम्हें ते खाइबा जोठी आछ मो मन भीतर टाउंकी मारुछि बापा कौन सजा तुम्हें कहा करू चोरी करी नचे तुम्हें कहा को हत्या करी तुम्हें कहा करू चोरी करी नचे तुम्हें कहा को हत्या करी मारी दिया बापा जीवन मारी दिया बटे जे पर्यंत सत्य घटना न शुणवे
ଏ ଛରଣା ଏଇ ଖାଇବାକୁ ହାତ ଦବନ। बस बस माँ बापा को तो ठीक चिले पारी बा अरे जो बापा की गोटे ओली न खाइले भी तो ते खाइबा को दउला मोटाए खाइबा के तला आगो तो ते खाइबा को दई पैसे खाउथिला बा बापा तमे भोगारे सत्य कुह बापा। सही बापा को तू आज चोरा कहथिला बा सही बापा को गोटे हत्या करी छाली कहथु वाह एक चिने पारी तो ही बापा को तो मो तोरी बापा लो माँ तोरी बापा आमको खाइबा को नाही गोटे घर जदि खाइबा को बासी पकाळ मागले माने तौला हंते किंतु मो तो पाई बजार कितनी खजा बिठाली सुनिबो माँ हाँ मु शुणिबाकु चाहे मु शुणिबाकु चाहे बहुत सुनेगा आसिला सुनिबो तो हाँ मु शुणिबाकु चाहे सुन तबे मो कहि दउछे আজি যেতବେଳେ ମୁଁ ସକାଳେ ପହରୁ କାମ ପାଇ ଖୋଜତରେ ବାହାରିଲି ମୁଁ ଯାଉ ଯାଉ ଭୀଷଣ ଖରା ମା ସେଇ ଖରାରେ ମୋ ମୁଣ୍ଡ ବୁଲେଇଛି ମୁଁ ଆଉ ଚାଲି ପାରିନଥିଲି ଲୋ ମା କିଛି ଆଗକୁ ଗଲେ ଡାକ୍ତରଖାନା मो जतबले डाक्तर खाला गली सही चारि जन पिला माने कथा कहथिले आउ से वाले केइनो बेद बापुर ता साइक वाले जरको बी पॉजिटिव रक्त दरकार थिला सजी सही रक्त जदि दान न कले जन लोक मरी जीव मौ सही मालिक कथा सुनी भाविली अरे सही बी पॉजिटिव रक्त हेउची मोर शेषरे मो भाविली लो माँ अरे रक्तटा तो मोर मो जदि मो रक्तटा को दान कर दिए से मनीष बंची जीव से माँ अरे देख हाथ को देख लो माँ मो रक्तटा को मु दान कर सही से माने खुशी रे मते 2500 टंका देले माँ जो 2500 टंका देले आम जो आसु बजार मु सब किसी तो पाई किणी आनी तो विश्वास करी पारु तो बापा को मो का घरे केबे चोरी करी पारिबिनी बा हे ठाकुरे समय सुरे बदले दुनिया तुले मजूरी दुईटी জীবন চাই
କିଏ ବଞ୍ଚିବାର ଖାଲି ତାର ଅଧିକାର ନିମିଷେ କିଏ ନିଭେ ସିନା ଲୁହରେ ଲେଖା ମୋ କପାଳ ଲେଖା ଲୁହରେ ଲେଖା ମୋ କପାଳ ରେଖା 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 ମା ଝରଣା ତୁ ଆମେ ବାନ୍ତି କରୁଛୁ କାହିଁକି ତୋତେ କ'ଣ ହେଇଛି କିଛି ନାହିଁ ବାପା ଏମିତି ଟିକେ ମୋ ଦେହ ଭଲ ନଥିଲା ଆରେ ଏବେ ପରା ତୁ ଭଲରେ ଥିଲୁ ଏ କିଛି ମିଠା ଖାଇବା ଆଉ ତୁ ଯେ ବାନ୍ତି କରିବା ମାନେ କ'ଣ ନାଇଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା ମୁଁ ଏମିତି କିଛି ନାହିଁ ଏମିତି ମୋ ମନଟା ଭଲ ନଥିଲା ତ ସେଥିପାଇଁ ଏମିତି ବାନ୍ତି କରିଦେଲି ଶୁଣ ମା ଆମ ଘରେ ଖାଇବାକୁ ତ ନଥିଲା ସତ କଥା ହେଲେ ଆମକୁ ଆଜି କିଛି ଖାଇବାକୁ ମିଳିছিল ଆଉ ସେଇଥିରେ ଟିକେ ଖାଇଦେଲେ ତୁ ଖୁସିରେ ରହିବୁ ମା ଆମ କଥା ମାଏ ମୁଁ ତୋତେ ଆଉ ଟିକେ ଖୁଆଇ ଦଉଛି ଭଲରେ ରହିବୁ ମା ଏ ମା ମୋ ପଚାରୁଛି ସତ କହ କ'ଣ ହେଇଛି ତ କିଛି ନାହିଁ ବାପା ମୋ ଦେହ ଭଲ ନାହିଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା କିଛି କ'ଣ ହେଉଛି ତୋରି ବାପା ଆଉ ବାପା ପାଖରେ ଲୁଚେଇବାଟା ଭୁଲ ଏମିତି ସତ କଥା ନ କହି ତୋ ମାଟା ତାକତର ଖାନା ନ ଦେଇ ଆଜି ମରି ଯାଇଛି ବା କିଛି ନାହିଁ ବାପା ଆମ ପାଖରେ ତ ଟଙ୍କା ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ତାକତର ଖାନା ଯିବା ପାଇଁ ଆଉ ଆଜି ବି ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ମୁଁ ଅଛି କିଛି ନାହିଁ ବାପା ଯଦି ତୋ ଭଲ ନାହିଁ ତୋ ଦେହ କମା ମୁଁ ତୋତେ ଡାକ୍ତର ଖାନା ନେଇଯିବି ଆବା ନାଇଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ବାପା ମୁଁ ଭଲ ଅଛି ମୁଁ ଆଉ ଯାଇପାରିବିନି ମୁଁ ଭଲ ଅଛି ବାପା ଭଲ ଅଛି ଜୟ ମା ମୋତେ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି ଯେ ତୁ ମୋତେ ମିଛ କହୁଛୁ ଲୋ ମା ନା ବାପା ମୁଁ ଭଲ ଅଛି ବାପା ନା ମୁଁ ତୋତେ ଭଲରେ କହୁଛି ମୋତେ ସତ କଥା କହିଦେ କ'ଣ ହେଇଛି ତ ଶୁଣିପାରୁଛୁ ମୋ କହିବା କଥା ଶୁଣିପାରୁଛୁ ତ କ'ଣ ହେଇଛି ତ କିଛି ନାହିଁ ବାପା କିଛି ନାହିଁ ଯଦି ନ କହିବ ତୋର ସେଇ ମୋଲା ମାର ରାଣ ଏତେ ବଡ଼ ରାଣ ପକେଇଦେଲ ମୋ ବାପା ତ ଅଛି ମୋ ମାଙ୍କ ରାଣ ପକେଇଦେଲେ ଏ ଦୁନିଆରେ ହେଲେ ସବୁ ବଡ଼ ହେଲେ ମା ବାପା
ମା ବାପାଙ୍କ ଆଗରେ କେବେ ମିଛ କହିବନି। ମୋ ବାପାଟା ମୋ ମାଙ୍କ ରାଣ ଦେଇଛନ୍ତି। ଖସି ପଡୁ ମସ୍ତକ ମୋହର ସେଇ ଆକାଶଟା। ହେଲେ ମୋ ବାପାଙ୍କୁ ଆଜି ମୁଁ ସତ୍ୟ ଘଟଣା ଜଣେଇବି। ସତ୍ୟ ଘଟଣା ମୋ ବାପାଙ୍କ ଆଗରେ ମୁଁ ଖୋଲିକି କହିଦେବି। ବାପା, ମୁଁ ଏତେ ବଡ଼ କୁକର୍ମ କରିଛି, ତମେ ଶୁଣିଲେ ତମ ପାଦ ତଳର ମାଟି ଖସିଯିବ। ମୋତେ ସତ୍ୟ ଘଟଣାଟା ଦରକାର। ସେଇ ସତ୍ୟ ଘଟଣାଟା ସତ୍ୟ ଘଟଣାଟା ଏଇଆ ଯେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ମାଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବାକୁ ଯାଇଥିଲି, ମୋତେ ଚମ୍ପକଗଡ଼ର ମହାମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପୁତ୍ର ସହିତ ଦେଖା ହେଲା। ଆଉ ମୁଁ ତାଙ୍କ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଗଲି ବାପା। ଆଉ ତାଙ୍କ ସହିତ ରତି ପ୍ରେମ କରି ଆଜି ମୁଁ 3 ମାସର ଗର୍ଭବତୀ। ବାପା, ମୁଁ ଗର୍ଭବତୀ। ମୋ ମା ହେବାକୁ ଯାଉଛି ବାପା। ଭୁଲ କହିଲା ମା, ତୁମ ପାଖରେ ମିଛ କହିଲା। ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବିନି ବାପା। ନା, ମୁଁ ଯଦି ମିଛ କହୁଛି ତାହେଲେ ମୋର ସେ ମରିଯାଇଥିବା ମାଙ୍କ ରାଣ ବାଲୋ ମା, ଗରିବ ଘରର ଝିଅ। ବାପା, ଠିକ କରିଛୁ ଲୋ ମା, ଠିକ କରିଛୁ। ମୋଟା ଏଇଟା ଅଜାଣତରେ ହୋଇଯାଇଛି। କେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି ମା, ମୋରି ଝିଅ ବଡ଼ ଲୋକ ହେବ। ଏଇ ସାଇ ପଡ଼ିଶା ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟିଏ ମଣିଷ ହେଇ ରହିବ। ଲୋକ ତ ଆମକୁ ଖାଇବାକୁ ଦଉନାହାନ୍ତି, ମୁହଁରେ ଚେପ ପକାଉଛନ୍ତି। ଯୌତୋରି ମା, ମୁଁ ତୋତେ କହିଥିଲି ଜନ୍ମ ଦେଇଥିବା ମା ମୋତେ ଏଇ ହାତରେ ହାତ ଦେଇ ମୋତେ କଥା ନେଇଥିଲା। ମୋର ଝିଅ କେବେ ଅନାଥ ହେବନି। ମୋର ଝିଅକୁ ଖାଇବା ପିଇବାରେ କେବେ ଅସୁବିଧା ହେବନି। ଆଜି ଭୁଲ କାମ ତୁ କରିବୁ। ସତରେ ଭୁଲଟା ହେଉଛି ମୋରି। ଯେତେବେଳେ ତୁ ଜନ୍ମ ନେଲୁ ସେତେବେଳେ ମୁଁ ତୋ ତଣ୍ଟି ଚିପି କାହିଁକି ମୁଁ ମାରିଦେଲି। ସେଇଦିନ ଯଦି ମାରି ଦେଇଥିଲେ ଆଜି ତୋରି ବାପା ଏଇଠି ଛିଡ଼ା ହେଇନଥାନ୍ତି। ମୁଁ ଜାଣତରେ ହୋଇଯାଇଛି ବାପା, ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାପା, ତମେ ମତେ କ୍ଷମା କରି। ଶୁଣ, ଏଠି କ୍ଷମା ନାହିଁ। ତୁ ମୋରି ରକ୍ତରେ ଜନ୍ମ ହେଇନୁ, ତୁ ମୋରି ଝିଅ ନହୋ। ଚାଲି ଯା କହୁଛି,
चली जाई चल चली जा तमे मते क्षमा करी दियो चल जो भाई सपन देखी थे भाई बापा चल जो टकिया थी मोर मोहरे कोड़ा ताक पड़ी जाइए अरे गोटे बड़ घर पुओ सहित संपर्क करी प्रेम करी आज पेटर 3 मासर छुआ बापा केमिति सही बसी कैसे मो कहबे तो मोरी झियो न हो तो चली जा आज दिन ठारू बापा बोली मत बापा डाकिबार अधिकार तोर नाहे तमे मते जीवन रु मारी देले भी मु घरे छाड़ी कुआडे चितिनी बापा तमे मते मारी दियो बापा अच्छा तू तो बापा ताले मरी जी हाँ मरी जा जो बापा टाकी निजर झीटा को अधिक प्रेम करी बढ़ी जाइतिला अरे सही बापा टाको तू आज गोटे कट गड़े तैयारी कर मरीचा करदेलु तू मान संभाल इज्जत टाको सब तू माटी में मिसई देलु एई दुनिया कहबे माँ मौसी मैंने समस्ते कहे शेष तो झील मैंने जो मैंने पढ़ुंट काली मुझे मोर टेकी चली रास्ता आज दिन ठारू तू मरीगलु आज दिन ठारू तू मो पाई मरीगलु मो तो पाई सबू दिन पाई मरीगली मोरी झील नहीं जो झील को मो निजर बोली झील बोली भावी से झील मोर नहीं सबू दिन पाई तो मरीगलु मो बापाटा कही गले मु मरी गले
এই দুনিয়ার ସମସ୍ତେ ବାପା ଏମିତି କରିଥାନ୍ତେ ଏ ଦୁନିଆରେ ସମସ୍ତେ ଏମିତି କାମ କରିଥାନ୍ତେ ହେ ମୋର ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁମାନେ ମୁଁ ଆଜି ବାପ ଘରେ ଥାଇ ଗର୍ଭବତୀ ହୋଇଗଲି ଆଉ ମୋ ବାପାଟା ମୋ ପାଇଁ ଶେଷ କାମ କରିଦେଲେ ମୋ ବାପାଙ୍କୁ ମୁଁ ଭୁଲ ବୁଝୁନି ମୋ ବାପା ଠିକ କରିଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ବାପା ଏମିତି ହିଁ କରିଥାନ୍ତେ ମୁଁ ଆଜି ଦୁନିଆ ଆଗରେ କଳଙ୍କିନି କାହିଁକିନା ମୋ ବାପ ଘରେ ଥାଇ ଆଜି ମୁଁ 3 ମାସର ଗର୍ଭବତୀ ମୋ ପରି ଅଲକ୍ଷଣୀ କେହି ହେବେନି ମୁଁ ଝରଣା ଆଜି ତ ଚାରୁଣୀ ହୋଇଯାଇଛି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ତନ୍ମୟ ପାଖକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ତନ୍ମୟ ପାଖକୁ ତାଙ୍କୁ ମୁଁ ସତ୍ୟ ଖବର କହିବି ଏ ଅଲକ୍ଷଣୀ ଝରଣା ଯିବ ତନ୍ମୟ ପାଖକୁ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ଜନ୍ମର ଦୋଷ କେଉଁ ଜନମର ଏ ଅଭିଶାପ ଅଭୁଲା ବାଟର ସାଥି ବାଟୋଇ ହେଲି ବାଟୋଇ ଆଚାରି କାନ୍ଦୁଛି ଆଖିଲୁଛି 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 ଆଚାରି କାନ୍ଦୁଛି ଆଖିଲୁଛି